देखव, त भगवान के दरबार में जात हव, कथा भागवत में जात हव ना, त आत्मा ल शांत रख। ये दिमाग शांति रहे। पूजा करे के दौरान हर हर कट कट नहीं। कई झन लइका मन बर घुसिया जाथे। तोर ददा दहन नहीं जास, तमाशा करत हस, त गुस्सा करबे तो फल मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ माता मन विशेष उपास रथो परिवारे बर। कइसे? ये दे अभी कमरछठ उपास रहिस परन दिन, लोग लइका बर। तीजा उपास हे पति बर। परिवारे बर उपास धास रथव नहीं। कइसे? हाँ, अउ ओकरे बर हर हर खट खट करबे त तोर पूजा सफल होही। अउ हिंदू धर्म में 12 महीना उपास हे। हव। अउ बिरले घर में दोनों पति पत्नी बने भगत हे, तहन हम पीटे पाबे ते। हम दुनिया घूमत हन, देखत काकरो घर, हाँ, ददा मन बने उपास धास वाला हे, त दई मन खबड़ी हे। आज उपास रबो, ते मरत रह। हाँ, हमन नींदे कोड़े जाबो तो तमाशा में रबो।